जब से नई सरकार बनी है, तब से प्रदेश में जगह जगह बुलडोजर की राजनीति चल रही है। कहीं नए निर्माण कार्य के लिए बुलडोजर चल रहे हैं, तो कहीं अतिक्रमण हटाने के लिए बुलडोजर चल रहे हैं। आज ऐसा ही एक मामला नगर पंचायत पल्लारी में देखने को मिला, जहां स्थानीय कब्रिस्तान में वर्षों से नगर के विभिन्न समुदाय के लोगों अपने मृतक परिजनों का जमीन में दफन कर अंतिम संस्कार करते हैं। स्थानीय कब्रिस्तान में हो रहे अतिक्रमण को देखते हुए नगर पंचायत के द्वारा बाउंड्री वॉल, अहाता निर्माण का कार्य करवाया जा रहा था। वहीं कुछ गड्ढों को खोदते समय वर्षों से दफन लाशें के कंकाल बाहर निकाले गए, जिसे ठेकेदार के द्वारा लापरवाही पूर्वक इधर उधर बिखरा दिया गया था। यह बात जब स्थानीय सतनामी समाज के लोगों को पता चली, तो वह गुस्से में आकर कब्रिस्तान में विरोध करने लगे, जिसे लेकर कुछ समय के लिए माहौल तनावपूर्ण हो गया था, जिस पर नगर पंचायत के अध्यक्ष यशवर्धन वर्मा के द्वारा अपनी सूझबूझ से लोगों को समझाइश दी गई एवं गड्ढों को खोदने को लेकर ठेकेदार की लापरवाही बताई गई। उनके माफी मांगने एवं नर कंकालों को पुनः सम्मान पूर्वक दफन करवाने की बात कहने पर आक्रोशित समाज के लोग शांत हुए एवं अपने आगे निर्माण कार्य हेतु अपनी सहर्ष स्वीकृति प्रदान की। आज आप ला अवगत करावत हौं मीडिया के माध्यम से कि हमर नगर पंचायत पलारी में जेन शमशान घाट के भूमि हे, ओमे अहाता निर्माण के काम चलत हे। अहाता निर्माण के काम तो चलत हे, अपितु हमर बहुत सारे जेन एमे अनियमितता दिखत हे, तो नगर पंचायत के अधिकारी कर्मचारी से मोर निवेदन हे कि हमर शमशान घाट के जेन भूमि हे हमर नगर पंचायत पलारी में, ओला आप चिन्हांकित कराओ। चिन्हांकन के माध्यम से हमर आसपास के जेन कृषि करत हे भैया मन, जेन कब्जा करे हे, ओला बकायदा निर्देशित करते हुए हटा के आप ह हमर भूमि ला चिन्हांकित कराओ, जेमे हमर सबो समाज के मनखे मन ह इहाँ आके दफन करे जाथे। अउ साथे साथ हम ह शासन प्रशासन से भी निवेदन करत हन कि ये जेन स्थायी हे, जेन निर्माण के काम चलत हे, वो ह निरंतर जीवन भर के लिए हे। तो शासन से निवेदन हे कि जेन हमर चिन्हांकित भूमि हे, ओला आरक्षित करत हे, तो एक चिन्हांकित कर ले। तो चिन्हांकन के माध्यम से हम सीएमओ साहब से भी चर्चा करे हन, इंजीनियर साहब ला भी बुलाए रहेन, और माननीय पटवारी साहब से भी बात करे कि आप जो है अपन नक्शा में देखो और बताओ कि हमर जो शमशान घाट के भूमि हे, हमर कतेकन हे, ये हमर मन के कहना हे। निश्चित ही आप ला बताना चाहूँ कि हमर ये तरफ सतनामी समाज के जतका भी हमर सामाजिक जो न दाह संस्कार होथे, दफन होथे, वो ह इही एरिया में होथे। अउ वही जो निकले हे नर कंगाल आपके सामने में देखत हव, वो ह हमर स्वर्गीय फूलचंद बांधे जी के नर कंगाल ए, जेन ह हमर सतनामी समाज के अध्यक्ष रहिस हे। अउ हम नगर पंचायत के अधिकारी कर्मचारी से निवेदन करत हन कि ससम्मान ओला, ओकर नर कंगाल ला पुनः दफनाया जाए। अउ बहुत सारा कॉलम खुदाई होए हे, वहाँ भी हमर समाज के, हमर पुरखा मन निकले हे, जेला ससम्मान जो है।